चलो फटाफट से खेलथन मस्त। क्या? क्रिकेट। चलो मस्त खेलबो, मजा ही आज। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, आप मन मोला देखत हो तो समझ गए हो कि अभी मैं गे रहे हूँ मस्त मंदिर, वो मंदिर ले दर्शन करके अभी आहन। और अभी हो गई देखो शाम। आज के ब्लॉग तो शाम के स्टार्ट करत हैं एक नंबर मस्त छत में। आहा, आहा, का मौसम है संगवारी हो, मजा आ जाथे सही में। इसने मौसम रहिथे न त मस्त, थोड़ी थोड़ी ठंडा और थोड़े से एहे तक मस्त, मतलब गर्मी भी नहीं ना ठंडा भी नहीं, एक नंबर मस्त मीडियम। और मंदिर के ना अतना भीड़ संगवारी हो, मंदिर पहाड़ी मंदिर, वो मोर पुराना ब्लॉग में होही वो वीडियो हा। और फोटो वोटो तक नहीं खींचे वरना दिखाते हूँ। तो संगवारी हो देखो मस्त छत ले नीचे आए हूँ, अभी मस्त मिल गए मोला चाय। तो चलो चाय और बिस्किट है दे मस्त खाथन दबा के, भूख तक लगत है, मस्त मजा आ जी। संगवारी हो, हमर चाय वाय पी के एकदम मस्त हो गए। अब ये देखो हमर पूरा टीम बना के, अब अभी हमन खेलबो क्रिकेट शाम के मस्त। इही मेर गली है ना हमर घर में, तो इही मेर खेलथन। ये दे सब झन है, एक झन ये, एक झन ओकर ले बड़े भाई और एक झन वो लड़के, तीन झन है ना मन मस्त। चलो अब फटाफट से खेलथन मस्त। क्या? क्रिकेट। चलो मस्त खेलबो, मजा ही आज। बॉलिंग कौन करेगा? मैं कर रहा हूँ। मैं कर रहा हूँ। वो करेगा, क्या नाम, हर्ष ना? वो करेगा। चल तू पीछे उधर कर, और ये कीपिंग करही छोटे नानचुक लइका, और मैं ह करहूँ बैटिंग। संगवारी हो, अभी हमन मस्त क्रिकेट खेलत हन, और एकर छोटे वाला भाई रहिस न, जो ओती कीपिंग करत रहिस, तेन ह बॉल ल घुमा दिस। खत्म गेम। बॉल फेंकत रहिस एती, वो एदे में ले से फेंकत रहिस, और कहाँ फेंकिस नहीं पता, ओती नाली तरफ गए। तो सुबेरे मिलही हो, अभी नहीं मिले, तो अभी हमन खेलबो कंचे, बाटी खेलबो। बाटा। चलो खेलते हैं मस्त बाटी। तेरे को पक्का आता है 10-20 वाला? कैसे खेलते हैं? खेल के बता, मेरे को भी नहीं आता, मैं बहुत कम खेला हूँ बाटी। ऐसे फेंकना रहता है। हाँ। मतलब वहाँ गड्ढा रहता है, वहाँ पर ऐसे फेंकना रहता है। तो फेंकने के बाद जितना दूर जाता है, फिर अपना दूसरा वाला फेंकता है, फिर उसको अपने से ना, अपना वाला गोटी से दूसरा वाले को मारता है। गच्ची वाला तो खेला हूँ मैं। खेला है? हाँ। वहां से फेंकना तो यार, वहां से पीछे से। पास आके फेंकता है। हाँ, चल वहीं से फेंक। चलो, मेरा सबसे पास है ना? हाँ। चलो, अब मेरा बारी। गोला है क्या? हाँ। ओए, मेरा बाटी गोला में नहीं है। आ गया, आ गया, मेरा आ गया। अब रुक, वहीं रखना यार तू। अरे गुरमीत। किसको टिपू बताओ? मेरे को। अरे, अरे टिपा, चल। अरे पहले गोला मत कर। अरे, अरे हाँ, मैं भूल गया। अरे ठीक है। गोला पास दे। खेलने जानते हैं? नहीं आए। चल अब तेरा बारी होए। अब तो ये तो तेरा वाला। हाँ। वो मेरा है यार। अरे यहाँ। चल वहीं से मार, वहीं से मार। कहाँ से? इसको कुछ खेलने नहीं आता। अरे यार, अकेले। चलो मार, मारने दे, मारने दे। चल वहीं से मार। पागल आदमी। नहीं, बता दे रहा हूँ, नहीं। चल हो गया। तो संगवारी हो, अभी मोर बाटी खेलना तक एकदम मस्त हो गए, और लइका मन ल खेलना तक नहीं आत रहिस, मतलब अच्छे से खेलत तक नहीं, और वैसे भी जानते तो लइका मन संग कैसे खेलते तेन ल। तो इसने आगू पीछू खेलत रहन बस। तो हो गया हमर मस्त सब चीज हा। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं मस्त दुर्गा, मतलब दुर्गा पूजा होती है बंगाली मतलब पारा में, डीएनके कॉलोनी में, एक नंबर मस्त। तो वहीं दर्शन करे बर देखो पूरा आरती होत है मस्त, महाआरती बड़े जन होथे मस्त। संगवारी हो, अभी हमन मस्त दुर्गा माँ के दर्शन करके आ गए ना, देखो प्रसाद तक लाट रहे मस्त। तो संगवारी हो देखो अभी मस्त खात हों खीर, सुबेरे के बने रहिस हे, प्रसाद बने रहिस घर में, नौ कन्या खिलाइस ना, तो प्रसाद रहिस हे, तो उही वाला प्रसाद ल खात हों, मैं नहीं खा रहे हों ना, मतलब मैं नहीं खा रहे हों, तो चलो खा लेते हैं मस्त। तो संगवारी हो अभी मस्त एक नंबर तैयार हो गए हों। अब चलो चलथन मस्त गरबा देखे बर, काबर कि आज लास्ट नाइट है गरबा के, तो आज तो फुल मजा ही संगवारी, मजा आ जाही देखे में सही में। और संगवारी हो मैं वीडियो बनात हों त आवाज आथे, चिल्लाथे त ले चिल्ला, वो दे चिल्लाथे, आवाज आथे ना, वो एकर हरे। हमर घर में है एक झन तोतू, देखो तोतू ला, हमन ला चाबही, ठीक है, देख ना कैसे करथे, देखो हमन ला चाबे बर कैसे करथे, देखो खोल देन चाबथे। पापा ल बस नहीं चाबे, बस सब झन ला चाबे, अउ मोला तो खास करके चाबे। अउ जब भी वीडियो बनाथे त चिल्लाए के चालू, काय काय बोल, काय बोल ना, ऐसे नहीं बोले कहीं, ठीक है। अउ देखो चिल्लाए, वो देख, चालू भी चिल्लाई। ऐसे नहीं चिल्लाई, चुपचाप रही। जैसने वीडियो बनाए के चालू करथों, पूरा चिल्लाई चालू हो जाथे। तो चलो संगवारी हो, मस्त तैयार हो गए हूँ, अब चलथन गरबा देखे बर। बाहर में बहुत ठंडा है संगवारी, स्वेटर पहने तभो ले एकदम ठंडा लगथे, पता है, गाड़ी चलाथे त। और वो पूरा ये चलत है, का बोलथे, इहू मेर पास में तो कई जगह चलत है, लेकिन वहाँ नहीं, वहाँ मजा आथे। बड़े ग्राउंड में देखथन तो वो अलग ही फीलिंग रहथे, वहाँ तो मजा आथे सच्ची। और सब दोस्त मन तको वहीं गए, तो चलो चलथन, सब दोस्त मन से तको मिलबो मस्त। अब का संगवारी हो, देखो पूरा रोड ह खाली है, नाइट में तो एकदम पूरा खाली रहिथे, एक नंबर मस्त। और संगवारी हो, का बोलथे, ठंडा देखो कितना लगे, कांपत है मैं सच्ची, जोर जोर से ठंडा लगथे एकदम अजीब अजीब सी, अजीब अजीब सी का ठंडा लगता है भाई एकदम जोर जोर से। चलथन यार। ए मेर भीड़ है संगवारी हो, देखो पूरा ए मेर खतरनाक भीड़ है। तो संगवारी हो, मैं ह त मस्त गरबा वाले ग्राउंड में पहुंच गया हूँ। ये देखो तो पूरा गरबा होवत है और दोस्त मन वहाँ ती स्टेज तरफ है, तो चलो उही चलथन फटाफट से। बहुत भीड़ है संगवारी हो आज तो, खतरनाक। तो संगवारी हो, मैं गरबा देख के तो वापस निकल गया हूँ घर बर, लेकिन संगवारी हो, आज के गरबा ना उतना मजेदार नहीं रहिस, पता है, जितना बाकी दिन के रहिस, ओकर सेती मैं जल्दी निकल। आज उतना मैं ठंडा संगवारी हो, उतना जोर जोर से लगत है, का बताऊँ सच्ची, एकदम जोर जोर से ठंडी लगत है। चलो घर जाके बात करते भाई। संगवारी हो, ये इलाका इतना सुनसान है, का बता, देखो, हमर घर तरफ पहुंच गए, एकदम सुनसान इलाका, सच्ची में, सब एकदम सुनसान है पूरा इलाका। बस गाय वैला उनके दो चार ठो घूमत है, बाकी पूरा सुनसान है एकदम खतरनाक। तो संगवारी हो, मैं ह त घर पहुंच गया एकदम मस्त। और इतना ठंडा लगत रहिस संगवारी हो, का बताएं, एकदम खतरनाक। और देखो घर में तो तको जगत है, अभी चिल्लाबे मत, नहीं तो मारूं तोला। मस्त जगत है तो एकदम, मतलब आज के उतना खास नहीं रहिस, पहली कम मजा आया पता है। अब आज सबो झन लास्ट के थक तक हो गए हैं, ओकरे सेती ज्यादा मजा नहीं है। इसने जब भी वीडियो बनाना चालू करूँ, चिल्लाना चालू कर देते, का देखते थे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। चल, स्टार्ट किया? तू बना रहा था। अबे यार, बाटी दे, बाटी दे, बाटी दे, बाटी दे।